श्रीरुद्रप्रश्नः लघुन्यासः। ॐ अथात्मानं शिवात्मानं श्रीरुद्ररूपं ध्यायेत्। शुद्धस्फटिकसङ्काशं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रकं गङ्गाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्काङ्कम् नागयज्ञोपवीतिनम् व्याघ्रचर्मोत्तरीयं च वरेण्यम् अभयप्रदम् कमण्डलू अक्षसूत्राणां धारिणं शूलपाणिनम् ज्वलन्तं पिङ्गलज्जटा शिखामुद्योतधारिणम् वृषस्कन्धसमारूढम् उमादेहार्तधारिणम् अमृतेनाप्लुतं शान्तं दिव्यभोगसमन्वितं दिगदेवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षर अव्ययम् सर्वव्यापीनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणम् एवं ध्यात्वा द्विजसम्यक् ततो यजनमारभे। लघुन्यास। ॐ प्रजनने ब्रह्मा तिष्ठतु, पादयोर्विष्णुस्तिष्ठतु, हस्तयोर्हरस्तिष्ठतु, बाह्वो इन्द्रस्तिष्ठतु, जठरे अग्निस्तिष्ठतु, हृदये शिवस्तिष्ठतु, कण्ठे वसवस्तिष्ठतु, वक्रे सरस्वती तिष्ठतु, नासिकायो वायुस्तिष्ठतु, नयनोश्चन्द्रादित्यो तिष्ठेताम्, कर्णयोराश्विनो तिष्ठेताम्, ललाटे रुद्रस्तिष्ठन्तु, मूर्ध्यादित्य तिष्ठन्तु, शिरसि महादेवस्तिष्ठतु, शिखायां वामदेवस्तिष्ठतु, पृष्ठे पिनाकी तिष्ठतु, पुरतः शूली तिष्ठतु, पार्श्वयो शिवाशङ्करो तिष्ठेताम्, सर्वतो वायुस्तिष्ठतु, ततो बहिः सर्वतो अग्निर्ज्वालामाला परिवृत्तस्तिष्ठतु, सर्वे शङ्गेषु सर्वा देवता यस्थानं तिष्ठन्तु, मां रक्षन्तु, सर्वान् महाजनान् रक्षन्तु। ॐ अग्निर्मे वाचि श्रितः, वागहृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, वायुर्मे प्राणे श्रितः, प्राणो हृदये हृदयं मयि, अहममृते अमृतं ब्रह्मणि, सूर्यो मे चक्षुषि श्रितः, चक्षुर्हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, चन्द्रमा मे मनसि श्रितः, मनो हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, दिशो मे श्रोत्रे श्रितः, श्रोत्रे हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, आपो मे रेतसि श्रितः, रेतो हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, पृथिवी मे शरीरे श्रिता, शरीरं हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, औषधी वनस्पतयो मे लोमसु श्रितः, लोमानि हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, इन्द्रो मे बले श्रितः, बलं हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, पर्जन्यो मे मूर्ध्नि श्रितः, मूर्ध्ना हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, ईशानो मे मन्यो श्रितः, मन्युर्हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, आत्माम् आत्मानि श्रितः, आत्मा हृदये हृदयं मयि, अहम् अमृते अमृतं ब्रह्मणि, पुनर्मा आत्मा पुनरायुरागात्, पुनः प्राणः पुनराकृतमागात्,
वैश्वानरो रश्मिभिर्वावृधानः अन्तस्तिष्ठत्वमृतस्य गोपः। अस्य रुद्राध्याय प्रश्न महामन्त्रस्य अघोर ऋषिः अनुष्टुप् सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो यो सावादित्य परमपुरुषः स एष रुद्रो देवता। नमः शिवायेति बीजं शिवतरायेति शक्तिः महादेवायेति कीलकं श्रीसाम्ब सदाशिवप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः। दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः। चातुर्मास्यात्मने मध्यम्याभ्यां नमः। निरूढपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः। ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। सर्वकृत्मात्मने करतलपृष्ठभ्यां नमः। अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। दशपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। चातुर्मास्यात्मने शिखाय वषट्। निरूढपशुबन्धात्मने कवचाय हुम्। ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वौषट्। सर्वकृत्वात्मने अस्त्राय फट्। भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् आपाताळनभस्थलान्तभुवन ब्रह्माण्डमाविस्फुर। ज्योतिस्फटिकलिङ्गमौळिविलसत् पूर्णेन्दुवान्तामृतये। अस्तोकाप्तेमेकमीशमनिशं रुद्रानुकाञ्चापन। ध्यायेदीप्सितसिद्धये ध्रुवपदं विप्रो अभिश्चोच्छिवम्। ब्रह्माण्डव्याप्तदेहाभसित हिमरुचा भासमाना भुजङ्गैः। कण्ठैकालाकपर्दाकलित शशिकलाश्चण्डकोदण्डहस्तः। द्रक्षा रुद्राक्षमाला प्रकटितविभवा शाम्भवा मूर्तिभेदा। रुद्रा श्रीरुद्रसुक्ता प्रकटितविभवा न प्रयच्छन्तु सौख्यम्। शिवोपासना मन्त्रः। निधनपतये नमः। निधनपतान्तिकाय नमः। ऊर्ध्वाय नमः। ऊर्ध्वलिङ्गाय नमः। हिरण्याय नमः। हिरण्यलिङ्गाय नमः। सुवर्णाय नमः। सुवर्णलिङ्गाय नमः। दिव्याय नमः। दिव्यलिङ्गाय नमः। भवाय नमः। भवलिङ्गाय नमः। शर्वाय नमः। शर्वलिङ्गाय नमः। शिवाय नमः। शिवलिङ्गाय नमः। ज्वलाय नमः। ज्वललिङ्गाय नमः। आत्माय नमः। आत्मलिङ्गाय नमः। परमाय नमः। परमलिङ्गाय नमः। एतत्स्योमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गग स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। सद्यो जातं प्रपद्यामि। सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे भवस्य मां। भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमो। ज्येष्ठाय नमः। श्रेष्ठाय नमो। रुद्राय नमः। कालाय नमः। कलविकर्णाय नमो। बलविकर्णाय नमो। बलाय नमो। बलप्रमथनाय नमः। सर्वभूत दमनाय नमो। मनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो अथ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशान सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्मा अधिपति ब्रह्मणो अधिपति ब्रह्मः शिवो मे अस्तु सदाशिवो। नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः। ऋतं सत्यं परं ब्रह्मा पुरुषं कृष्णा पिङ्गलम् ऊर्ध्वरतं विश्वरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। सर्वो वै रुद्रास्तस्मै रुद्राय नमो अस्तु। पुरुषो वै रुद्रासन्मोहो
नमो नमः। विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वे होशं रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। तद्रुद्राय प्रचेतसे मीढुष्ठमाय तव्यसे वोचेम शन्तमरिदे सर्वो योष हृदस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ गणानात् त्वां गणपति हवामहे कवीनामुपमश्रवमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्माणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सिदसादनम्। ॐ नमो भगवते रुद्राय। नमस्ते रुद्रमन्यव उतोत इषवे नमः। नमस्ते असतु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः। यात ईशु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्या यातव तया नो रुद्रमृडय। याते रुद्रा शिवा तनुर्घोरा पापकाशिनी तया नस्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः। यामिषु गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवां गिरित्रतां कुरु माहिसीं पुरुषं जगत्। शिवेन वचसा त्वां गिरीशाश्चा वदामसि यथा न सर्वमिज्जगद्यक्ष्म सुमना असत्। अध्यवोच दधिवक्ता प्रथमो देव्यो भीषक अहिश्च सर्वाञ्जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः। असौ यस्ताम्रौ अरुण उत बभ्रू सुमङ्गलः ये चेमा रुद्रा अभितो दिक्षुः श्रितः सहस्रशो अवैशाहेडम् ईमहे। असौ यो वसर्पति नीलग्रीवो विलोहित उतैनं गोपा अदृशन् दृशन्नु दहार्यः। उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडायातिनः। नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथीये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो अकरन्नमः। प्रमुचं धन्वनस्त्वमुभयोरार्लियोर्ज्यां यास्यते हस्त इषव पराता भगवो वप। अवतत्य धनुस्तव सहस्राक्षशतेषुधे निशीर्य शल्पानां मुखा शिवो न सुमना भव। विज्यं धनु कपर्दिनो विशल्यो बाणवागमुत अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः। याते हेति मीढुष्टम हस्ते बभूवते धनुः तया अस्मान् विशतस्तव अयक्ष्मया परिबुभ्ज। नमस्ते अस्त्वायुधायानातताय घृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने। परीते धन्वनो हेतिरस्मान् वृणाक्तु विश्वतः अथो य ईशोऽधिस्तवारे अस्मान् देहि तम। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो। वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः। सस्पिञ्जराय त्विषिमते पथीनां पतये नमो नमो। बभ्लुषाय विव्याधिने अन्नानां पतये नमो नमो। हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो। भवत्स्य हेत्यै जगतां पतये नमो नमो। रुद्राय तताविने क्षेत्राणां पतये नमो नमः। सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः। रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो। मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो। भुवन्तये वारी वस्कृताय औषधीनां पतये नमो नमः। उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः। कृत्स्रन्वीताय धावते सत्त्वानां पतये नमो नमः। नमः सहमानाय निव्याधिन
आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गीण इषु धीमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिच अरायण्यानां पतये नमो नमः श्रुकावेभ्यो जिघासृच्यो मृष्णाता पतये नमो नमो अस्मिद्भ्यो नक्तं चरद्भ्य प्रकृन्तानां पतये नमो नमः उष्णिशीणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमो नम ईशुमद्भ्यो धन्वाभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिधनानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमो असद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः स्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमो नमः नम आव्याधिनिभ्यो विविध्यन्तिभ्यश्च वो नमो नमः स्त्रुगं हतिभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्स्पतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः शुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो अरथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यः रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानीभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यः संग्रहितृभ्यश्च वो नमो नमः स्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कमरीभ्यश्च वो नमो नमः उज्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकृद्भ्यो धन्वकृयश्च वो नमो नमो मृगयुभ्यः शन्वानिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यः श्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दीने च युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च नमो मीढुष्टमाय चेषुमते च नमो हस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमी वृद्धाय च संवृद्धने च नमी अग्र्याय च प्रथमाय च नम आशवे चाजिराय च नमः शीघ्रियाय च शिभ्याय च नम ऊर्म्याय चावसन्व्याय च नमः स्तोत्रस्याय च द्विप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय चापरजाय च नमो मध्यमाय चापगल्भाय च नमो जघन्याय च बूनियाय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च शेम्याय च नमः ऊर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय चाक्षुरर्थाय च नमः शूराय चावभिन्दन्ते च नमो वर्मिणे च वरुथिने च नमो बल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो घृष्णवे च प्रमुश्राय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गणे चेषु धीमते च नमस्तीक्ष्णेशवे चायुधीने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः सुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च निप्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय चावट्याय च नमो वर्ष्याय चावर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः इग्रियाय चातप्याय च नमो वात्याय च रेश्मियाय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च
नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय चारुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नम उग्राय च भीमाय च नमो अग्नेवधाय च दुरेवधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थाय च कूल्याय च नमः पार्याय चावर्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय चालद्याय च नमः षष्प्याय च फेन्याय च नमः सिकत्याय प्रवाभ्याय च नमः इरिण्याय च प्रपथ्याय च नमः किलिशाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठयाय च गुह्याय च नमस्तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गहिरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्प्याय च नमः पादं सव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमो ऊर्व्याय च सूर्याय च नमः पर्णाय च पर्णशद्याय च नमो अपगूरमाणाय चाभिघ्नते च नमः अखिद्दते च प्रखिद्दते च नमो वकीरिकेभ्यो देवाना हृदयेभ्यो नमो वीक्षिणकेभ्यो नमो विचिन्वतकेभ्यो नम आनीहृतेभ्यो नम आमी वक्केभ्य द्रापे अन्धसस्पते दरिद्रनीललोहित येषां पुरुषाणामेषां पशूनां मा भेर्मारो मो एषा किञ्चनाम्मत या ते रुद्रशिवा तनु शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे इमागं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतीम यथा न क्षम सद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मान्नीनातुरम् मृडानो रुद्रातनो मयस्कृधि क्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छं च योच्छं मनुराय जे पिता तदश्याम तव रुद्रप्रणितो मानो महान्तमुत मानो अभर्कं मान अक्षन्तु मुत मान उक्षितं मानो वधे पीतरं मोत मातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोकेतन ये मान आयुषी मानो गोषु मानो अश्वेषु रिरिषः वीराम्नानो रुद्रभामितो अवधि हविष्मन्तो नमसा विधेमते आराते गोन्धौत्त पुरुषघ्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मे ते अस्तु रक्षा च नो अधि च देव ब्रूह्याथ च न शर्मयश्च द्विबर्हा स्तुहि श्रुतं गर्तसदं युवानं मृगन्न भीमं भीममुप हलुमुग्रं मृडा जरित्रे रुद्रस्तवनो अन्यन्ते अस्मन्भिः वपन्तु सेनः परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरधायो अवस्थिरा मथवृद्भ्य स्तनुष्व मिध्वस्तोकाय तनयाय मृडय मीढुष्टम शिवतम शिवो न सुमना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृतिं वसान अचार पिनाकं बिभ्रदागहि विकीरीद विलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगं हेतयो अन्यनस्मन्नि वपन्तु हेतयो सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तवा हेतयः तासामीशानु भगव पराचीना मुखाकृति सहस्राणि सहस्राशो ये रुद्रा अधिभूम्यां तेषागं सहस्रयोजने अवधन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यर्ण वेऽन्तरिक्षो भवा अधि नीलग्रीवा शितिकण्ठा शर्वा अध क्षमाक्षरा नीलग्रीवा शितिकण्ठा दिवगं रुद्रा अपाश्रिता ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिता
ये भूतानामधिपतयो विशिखास कपर्दिनः ये गन्नेषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पथा पथिरक्षय एलव्रीडा यव्युध ये तीर्थानि प्रचरन्ति श्रुकावन्तो निषङ्गिणः य एतान्वन्तश्च भूयाश्च दिशो रुद्रा वितस्थिरे तेषागं सहस्रयोजने अवधन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अंतरिक्षे ये दिवे येषां मन्त्रवातो वर्षमीशवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदि चीर्दशोद्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेयं द्विष्मो यश्च नो दृष्टिं तं वोजम्भे दधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्मारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीययामृतात् यो रुद्रो अग्नो यो अप्सु य औषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना अविवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टु हि यस्विषु सुधन्वायो विश्वस्य शयति भेषजस्य यक्ष्वामहे सोमनासय रुद्रं नमोभिः देवमसुरं ध्रुवस्य अयं मे हस्तो भगवान् यमे भगवतरः अयं मे विश्वभेष जो अय शिवा विमर्शनम् ये ते सहस्रमयुतं पाशामृत्यो मर्त्याय हन्तवे तान यज्ञस्य मयाया सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विश्वान्तकः तेनान्नेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ॐ शान्ति शान्ति शान्तिः इति श्री कृष्ण यजुर्वेदीय तैत्तिरीय संहितायां चतुर्थकाण्डे पंचमः प्रपाठक। ॐ अग्ना विष्णु सजोषसेमा वर्धन्तु वां गिरः द्युम्नेर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसतिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे अपानश्च मे व्यानश्च मे असुश्च मे चित्तं च म आधितं च मे वाक्व मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च म ओजश्च मे सहस्त्रश्च मे सहश्च मे आयुश्च मे जरा च म आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे अंगानि च मे अस्थानि च मे परगुंषि च मे शरीराणि च मे ज्येष्ठ्यं च म आधिपत्यं च मे मन्युश्च मे आमश्च मे अमश्च मे अम्भश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे द्राधुया च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगश्च मे धनं च मे वशश्च मे विशिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जानिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वैद्यं च मे भूतं च मे भविष्यश्च मे सुगं च मे सुपथं च म ऋद्धं च म ऋद्धिश्च मे क्लिप्तश्च मे क्लिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शं च मे मयश्च मे प्रियं च मे अनुकामश्च मे कामश्च मे सोमनश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे सविश्च मे
यात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरं च मे लयं च मे ऋतं च मे अमृतं च मे अयक्ष्म च मे अनामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे अनमित्रं च मे अभयं च मे सुगं च मे शयनं च मे सूषा च मे सुदिनं च मे ऊर्कश्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे वृत्तं च मे मधु च मे सगिश्च मे सपतिश्च मे ऋषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च म औद्भित्यं च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभू च मे प्रभू च मे बहु च मे भूयश्च मे पूर्ण च मे पूर्णतरं च मे आक्षि च मे आक्षितिश्च मे पूयवाश्च मे अन्नं च मे अक्षुश्च मे बृहयश्च मे मेयवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे अणवश्च मे श्यामकाश्च मे निवाराश्च मे अशमा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे अयश्च मे सिसं च मे त्रपुश्च मे श्यामं च मे लोहं च मे अग्निश्च म आपश्च मे विरुधश्च म औषधयश्च मे पृष्ठपञ्चं च मे अकृष्टपञ्चं च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे यज्ञेन कल्पन्तां वित्तं च मे वितिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे वसुश्च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च मे इमश्च मे ईतिश्च मे गतिश्च मे अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविताश्च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूषा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे विष्णुश्च म इन्द्रश्च मे अश्विनो च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च म इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च म इन्द्रश्च मे द्योश्च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे मूर्धा च म इन्द्रश्च मे प्रजापतिश्च म इन्द्रश्च मे अंगश्चुश्च मे रश्मिश्च मे अदाभ्यश्च मे अधिपतिश्च मे उपागुंशुश्च मे अन्तर्यामश्च म ऐन्द्रवायश्च मे मैत्रावरुणश्च म अश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च म अग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऋतग्रहाश्च मे अतिग्राह्याश्च मे ऐन्द्राग्नश्च म वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च म आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पानिवतश्च मे हरियोजनश्च मे ईध्म च मे बहिश्च मे वेदिश्च मे धिष्णियाश्च मे सुश्च मे चमसाश्च मे ग्रावणश्च मे स्वरश्च मे उपर्वाश्च मे अधिशवणेश्च मे द्रोणकलशश्च मे वायव्यानि च मे भूतभृश्च म आधवनीयश्च म आग्निघ्नं च मे हविर्धानं च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाश्च मे पचताश्च मे अवभृतश्च मे स्वगकारश्च मे अग्निश्च मे धर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे अश्वमेघश्च मे पृथ्वी च मे अदितिश्च मे दीतिश्च मे द्यौश्च मे शक्करी रग्गलयो दिशश्च मे यज्ञेन कल्पन्तां ऋकश्च मे
सामश्च मे सोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च म ऋतश्च मे व्रतं च मे अहोरात्रयो वृष्ट्या बृहन्ग्रन्थरे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रैविश्च मे त्रव्वी च मे द्वितीयवाट च मे द्वितीयोहि च मे पञ्चाविश्च मे पश्चावी च मे त्रिवस्त्रश्च मे त्रिवस्ताश्च मे तूर्यवाट च मे तूर्योहि च मे पष्टवाट च मे पष्टौहि च म ऊषा च मे वशा च म ऋषभश्च मे वेहश्च मे अनङ्गाश्च मे धनुश्च म आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् पानो यज्ञेन कल्पताम् व्यानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पतागम् श्रोत्रम् यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाग्यज्ञेन कल्पता आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च म एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च म एकाविंगतिश्च मे त्रयविंगशतिश्च मे पञ्चविंगशतिश्च मे सप्तविंगशतिश्च मे नवविंगशतिश्च मे एकात्रिंशश्च मे त्रयस्त्रिंशश्च मे चतस्रश्च मे अष्टौ च मे द्वादश्च मे षोडश्च मे विंशतिश्च मे चतुर्विंगतिश्च मे अष्टाविंगतिश्च मे विंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे षट्त्रिंशश्च मे चत्वारिंशश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च मे वाजश्च प्रसवश्च तिजश्च ऋतुश्च सुवश्च मूर्धा च व्यनीय व्यश्नीय स्नायान स्नान्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च ॐ ईडादेव हुर्मनुर्य यनि बृहस्पति रक्थाम दानिशः शीषद्विश्वे देवा सुप्तवा च पृथिवीः मातर्मा माहि सिमर्धु मनिष्मे मधु जनिष्ये मधु वक्ष्यामि मधु वदिष्यामि मधुमतिं देवेभ्यो वाचमुद्यास क्षुत्रुपेण्यां मनुष्ये भ्यसन्तं मा देवा अवन्तु शोभाये पितरो अनुमदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ शान्ति शान्ति शान्तिः इति श्रीकृष्णयजुर्वेदीय तैत्तिरीय संहितायां चतुर्थकाण्डे सप्तम प्रपाठक श्रीगुरुचरणार्पणमस्तु।